हिट मशीन भोजपुरी पुनर्वास। अरे गाजा चिलमिया चढ़ाई ले लो, राख भेभूति लगाई ले लो, गाजा चिलमिया चढ़ाई ले लो, राख भेभूति लगाई ले लो। सब कहे छकहिला के राजा, अब सोचला तू जटा के कहिया से बाबा ले लगबे बाबा। अब सोचला तू जटा के कहिया से बाबा ले लगबे बाबा। बाबा ले लगबे बाबा। डीजे संतोष राज, मोबाइल नंबर 89559196। खातिर छहतु दानी अपने छहतु भिखारी हो, बसा सवारी छोड़ के बाबा लोना टाटा सफारी हो, टाटा सफारी। सबके खातिर छहतु दानी अपने छहतु भिखारी हो, बसा सवारी छोड़ के बाबा लोना टाटा सफारी हो। जब बहे छ सावन के हवा, अब सोचला तू जटा के कहिया से बाबा ले लगबे बाबा। अब सोचला तू जटा के कहिया से बाबा ले लगबे बाबा। डीजे संतोष राज, घट भोजपुरी पुनर्वास। संगीत लाल कहे छ बाबा दिलबा के हाले हो, अशोक यादव कामर लके आबै छ हर सहले हो, आबै छ हर सहले। संगीत लाल कहे छ बाबा दिलबा के हाले हो, अशोक यादव कामर लके आबै छ हर सहले हो। तो छोरा पियल भांग गाजा, तो अब सोचला तू जटा के कहिया से बाबा ले लगबे बाबा। अब सोचला तू जटा के कहिया से बाबा ले लगबे बाबा। गाजा चिलमिया चढ़ाई ले लो, राख भेभूति लगाई ले लो। सब कहे छकहिला के राजा, अब सोचला तू जटा के कहिया से बाबा ले लगबे बाबा। अब सोचला तू जटा के कहिया से बाबा ले। डीजे संतोष राज, मोबाइल नंबर 8955919629। presented by